जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे एक मोर नया ब्लॉग वीडियो म। आप सब झन कैसे हो, कमेंट करके जरूर बताहू। और मोर चैनल लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। और अतना मैं काबर हंसत हूँ, तेकर सेती ये एकदम हंसवावत जावत हे अंकिता ह। ये दे अमूल ना तोपत हव। त ना कमेंट करके बताहू मोर ब्लॉग वीडियो कैसे लगथे तेन ला। मैं अपन ब्लॉग वीडियो ना अभी शाम के स्टार्ट करत हव। अउ ये ना एकदम हंसत बही मन जैसे। त ना मोर ब्लॉग में आगे बने रहिहू। इतना मोबाइल देखथे कि झन पूछ। अब अभी हंसत रहिस। एकदम हरामी बहिनी, ये बनाथे, बनाथे। ए दे का बोल दिस, अगले वीडियो में देखे हो कैसे मारिस मोल, झगड़ा करथे एकदम। मत दिखा ना बाबू। इकर शकल म का हो गे हे जाने तेला, तेकर सेती तोपथे। यार के हो के देखो संगवारी हो, मोला ना सब्सक्राइब नहीं करे हे। ओ दे। करत हे। अभी करत हे। हमर नया मोबाइल ले हन ना, त पुराना मोबाइल में करे हन। मोर आईडी ला भी देखत हे। ये का का डाले रहिथे, त का वीडियो हमर डाल देथे बहिनी एकदम तहे। संगवारी हो, अभी शाम के टाइम अउ ना मैं खाना बना रहे हूँ। बोला चालू कर पहले जा। बोला चालू करो। अउ ना मैं खाना बन गे, सब्जी बस ना नहीं बनी। हो गे बोर चालू। अभी बन अंकिता किहिस हे त मैं करे हाँ। अउ ना हाँ। दे म खीर ल मढ़ाए हन मिक्सर म। अब अभी मैं ना चूल्हा जला के रोटी बनाबो सब्जी ला। देख कैसे आल धलिच। कोठार गे रहिन तेने कल के वीडियो ल देखत हच, है ना, कल के वाले ला। अरे, हमर दुश्मन मन देखत होही। ता सब देखथे जाने, दुश्मन उश्मन। कहे के ना सीधा, हमर दुश्मन मन देखथे ना, ऐसे कह के वो। कल खुद समझ जाही, मन वाला ती कहे मन। दादा, ये देख, देख, जेन हमर मन से दुश्मनी करे ना, तेनो मन हमर वीडियो ल देखथे ना। बोल ना। ये दे अंकिता के साइकिल ही में स्कूल जाथे। ए, का का दिखावत रहिथे वही एकदम स्कूल ल दिखा के आ जाबे तहे। एकर स्कूल एक आध दिन जाहूँ, हाँ, मैं चल दूँ, जाहूँ ना, त दिखा के आ जाहूँ। स्कूल ला खेदार दी त हमर। तुहिल मिले वाला था रे। एकदम नोकर साइकिल, एकदम बिगड़ जाती। त एल चलाल नहीं आवे ठीक से, तेकर सेती बिगड़थे, ऐसा नहीं बिगड़तीच। मैं पैरा में चघी हो, तेला दिखा दे। कल पीहरी वगैरह, पीहरिये नहीं मिलिस ना। हाँ। एको ठक नहीं मिलिस हे। पापा आही ना त कोनो मिल मंगाबो। अब मैं ना आगी जलाहूँ इंडक्शन में ना, खाना ल बना डरे हूँ। अउ सब्जी बचे हे। संगवारी हो, अंकिता स्कूल ला के पढ़े लिखे ल छोड़ के अउ इसने मोबाइल चलाथे दिन। चल कुछ बोलबे। मैं काय बोलूं? अरे, चल बोल कुछ। मैं नहीं बोलूं। बोल। नहीं बोलूं। अभी कुछ बोलूं कहा था, फिर नहीं बोला। काय? संगवारी हो, दे ना बना ले मिर्ची के खराब है। फिर ना जे लगी घिसे रहे हाँ मूली, वही ला ना बनात हूँ। वोल्टेज एकदम कम है। देखो संगवारी हो, अंकिता है ना, एमे चौक पूरा नानी से खेत ला अभी, अभी अउ दम्मा खेत लावत हे, अभी आवत हे, रात हो सेमी नानी से दे। मतलब एकदम अभी कोनो नहीं खाए होही ना, मा सेमी। ऐसे अभी। आई दे सेमी, सेमी। सीजन के पहला सेमी, हरा वाला। हमन कल जुहर बनाबो एला। दे अम्मा, अतना सकन लानिस हे, एक पाव होही। सेमी सब्जी। अभी कोई नहीं खाए होही ये बना, हमन खाबो। कम कर दिस घिउ चूरा तेल ला। कहाँ गलही? ये तो बहुत टाइम लग जी चूरत ले, घिउ चूरत। नहीं दे, घिउ चूरत हे। अउ एकदम कम कर दे हे। है ना, तब एकदम गर्मी लगत हे, एकदम कुछ ज़्यादा ही गर्मी लगत हे। अभी मैं सानहूँ आटा। गिर जाही, गिर जाही। हाँ। कैसे मतलब? चेहरा का समझ नहीं दिखत। कैसे मतलब? कूलर में पानी, अतना गर्मी बढ़ गई, जेन कूलर में ना पानी डालिस हे। पकड़ा। अउ हमन संगवारी हो, एदे मैं ना बनाए ला बेचारा साफ करे हूँ, मैं रोटी बनात रहे हूँ। एदे तो साफ करी सब ना, पानी डाल दे। इतना सारा बन गई, दो ठो। अउ मैं बेला अउ पूरा पानी गिरा दे हवच। अतना मस्त बना हे, तेन तोला नहीं दिखत हे। मैं बेले हूँ जाने, तोर बहिनी सेकिस हे। जरहा जरहा बनाए हे। ये भले दिखत हे एकदम, लेकिन थोड़ा लाल लाल टाइप से दिखत हे वा। खाए बैठे बेचारा ह। तो संगवारी हो, हमन ना खाना उना खा डरे, मतलब खा डरे, सब कोई खा डरे। देख तो काबर बंद करथे लाइट ला, वो एकदम जलन हे दादा। मत ना, मत। त ना संगवारी हो, आज के ब्लॉग मोर यहीं तक, अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ छोटे मोटे मोर ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताहू। अउ मिलथन एक अच्छा वीडियो के साथ संगवारी हो, अउ कमेंट करके जरूर बताहू कि मोर ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे। बाय बाय।